जय झूलेलाल। मुंहिंजो नालो आहे आशीष मनचुंडिया। मां ॿिए दर्जे में पढ़ंदो आहियां। मुंहिंजे स्कूल जो नालो आहे हेमू करानी प्राइमरी स्कूल। मां हिकु बेज ॿुधाइणु वारो सुठा संस्कार। मावे पीउ जो चयो जे सदा अदक में टिंजे रहिजे। लिख उस्तान के मान जिजे जीअं हो चावे तीअं कजे। भावे बेरस रखिजे प्यार तिन सां कोन जजे तकरार। सवेर सुम्हजे सवेर उठजे अवर नंढीअ जो नालो गिरजे। कूड़ न चइजे टिजे लगार शइ चोराए टिजे नगार। हिन नसीहत ते जो हलंदो बाइट विट ते सो हलंदो। बाइट खे सो हलंदो बाइट खे सो हलंदो। जय झूलेलाल।